कुंवरगुंडा, सुंदर डिस्ट्रिक्ट से कहा था। पिता परमेश्वर के अशेष धन्यवाद हो कि हमरे के आज इस सबत के दिन में उपस्थित हो और ओकर स्तुति आराधना करे लगिन सुजोग और मौका दे से लगिन धन्यवाद देते हुए रौरे मन के शुभ के जितना कोई भिन्न भिन्न जगह से उपस्थित हुए ही और के सुने वाला भी यही शुभ के तहे दिल से स्वागत करना। तो चलो हमरे आज परमेश्वर हमें के कब सिखा कर बताए के चाहेला सबद स्कूल पाठ में हमरे जाब। एक पहले के सबद स्कूल पाठ में जब हमारे परमेश्वर के शरण में आओ और उकर से विनती करब। परम पवित्र सर्ववासी पिता रौरे के धन्यवाद देविला, रौरे के असीम दया अनुग्रह कृपा लगिन कि आज इस सबत के दिन में रौरे के इतना भक्तगण के विश्वासी बेटी बेटी बेटा बेटी मन के हाजिर होए और रौरे के अनमोल वचन के सुने सीखे के लगे सुजोग और मौका दे। प्रभु हमरे पापी गुनाहगारी की हमार सब पाप गुनाह के क्षमा कर और शुद्ध हृदय और मन दे कि प्रभु रौरे के जो इच्छा है योजना है उके अच्छी तरह से सीख सकब जान सकब और दूसरे मन लगे भी गवा दे। एखन जे गुनो भी करब सब के रौरे के हाथ में सौंपिला, रौरे के पवित्र आत्मा से हमरे के अगुवाई मदद हो। दिन प्रार्थना धन्यवादी के साथ आपके बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, सुन और ग्रहण कर, आमीन। तो फिर से मैं रौरे मन के सब के स्वागत करना। बीते हफ्ता के पाठ हमार जे रहे यीशु के दूसरा मन ठीक का करे का है, बताए का है या साझा करे का है। इकर में गैर यहूदी मन के कैसे परमेश्वर के शुभ संदेश पहुँचल जाओ ओकर गवाह देख इके हमरे देखिला अचेला मन और यीशु मसीह खुद गवाह देवा देला। तो चलिए आज हमरे जाप आज के पाठ में जेकर जे है के एस्तेर और मोर्दकै के बारे में। तो इस त्रिमास में हमरे ला परमेश्वर के योजना या उद्देश्य और हमार उद्देश्य का है के इकर बारे में हमरे सीखते आवाती। तो आज परमेश्वर के योजना आज के पाठ से का है चलो हमरे देखब। आज के याद वचन आज के पाठ जे के 12 है के, तो आज के याद वचन ही लिखे कहेला यशायाह 49:6 में ओहे मौके ई लिखे कही हैं ई तो हल्की बात है के कि तोय याकूब के गोतर के उधार करे और इसराइल के बचल आदमी मन के लौटाए के लगिन मोर सेवक हिकिस। मैं तो के जाति जाति मन लगिन ज्योति ठहराबो कि मोर उधर पृथ्वी के एक ओर से दूसरा ओर तक फैल जाओ। हमरे परमेश्वर के राज के नागरिक है कि जब हमरे ऊपर ऊपर संपूर्ण तौर से विश्वास और भरोसा करेला और हमरे वो नियम मन से शासित होइला जे वो देश के नियंत्रण करेला। इकर मतलब यह है कि चाहे हमरे वो देश में राहत रहा जेकर में हमार कोनो दूसरा देश में हमरे विदेशी है कि हमरे एक दूसरा देश में रहिला और हमें ऐसे नियम संगे रह होएला जे कभी कभी परमेश्वर के व्यवस्था के खंडन करेला। इकर अलावा हमरे मन से बहुत मन के पासे अपन विश्वास के गवाही देवे के लगी कोनो कानून या संस्कृति समस्या ना लगे, मगर ऐसे हो जगह यही जेठिन अपन विश्वास बताए से हमरे के गंभीर समस्या और का सामना करे होएला। चलो आगे के जाब एतवार के पाठ में एक विदेश भूमि में युद्ध बंदी आज इके हमरे एस्तेर के किताब 1 से 12 में देखेला। इकर अनुसार एस्तेर युद्धबंदी रहे। फ्रांस देश में। आगे बेबीलोन और उकर बादे फ्रांस देश होलक। अपन देश में रहल से धार्मिक मान्यता और कानून माने के लिए कोनो समस्या नहीं होएला। शबत पालन करे उमनक धार्मिक कानून के भाग रहे। इसराइली मन के इसराइल में ईश्वर के सम्मान करे आसान रहे। बाइबल बताएला आदि मन के पवित्र बनाए लगी कानून यथेष्ट ना लगे कि कोनो दरकार ना लगे। ईश्वर लगिन हमार विश्वास और भक्ति हमार हृदय से आवेला, ना कि आइन कानून से। कानून हमार आज्ञाकारी लगिन बाध्य नहीं कर सकेला। हमरे के परमेश्वर के आज्ञा माने के चाहिए, नहीं तो पाप हमार जीवन के नियंत्रण करी। सेकर लगिन यशायाह 29:13 में बताएला, ये आदमी मान जे मुँह से मोर आदर करते नजदीक आवाए ना, मगर अपन मान मोर से दूर रखे ना, और केवल मनुष्य मानक आज्ञा सुन के मोर डर भय माने ना। ये वचन झूठी उपासना के एक बड़ा ही इस चित्र हमें दिखाला। मगर बाइबल हमें दिखाला कि पुरुष और स्त्री मान कैसे कठिन समय में हूँ परमेश्वर लगिन वफादार और आज्ञाकारी रहें। इकर उदाहरण हमरे दानिय्येल 1:1-12, दानिय्येल 3:1-12 और दानिय्येल 6:1-9 में देखिला कि कैसे दानिय्येल और उकर तीन साथी शद्रक, मेशक और अबेदनगो बेबीलोन में परमेश्वर लगिन वफादार और आज्ञाकारी रहें। मन खाए पिए से और आराधना में परमेश्वर के आदर और आज्ञा मानलाए, और ये कठिन समय में परमेश्वर कैसे उमन के सहायता करलाए और उमन का सुखद अंत होएला। तो आज हमारे लगिन सवाल होएला, का हमरे आज उमन लेखे विश्वासी आही की नाखी। चलो आगे जब सोमवार के पाठ में एक विदेशी महल में ठीक है, एस्तेर 2:1-9 में देखेला। तो एस्तेर विदेश के में रहे तो भी वो एक महल में कैसे पहुंचेला हमरे देखेला। बेबीलोन के साम्राज्य के पतन के बादे हमरे देखिला दानिय्येल के किताब में कि मादी फारस राज्य के उदय होलक और उकर में 400 राजा रहे और उकर राजधानी सुसनगढ़ रहे और राज करत रहे। इतिहास हमरे के एस्तेर के कहानी समझे में सहायता करेला कि एस्तेर कालखन राजमहल में पहुंचेला और परमेश्वर के आदमी मान लगिन अपन जाति भाई मान लगिन कालखन काम करेला। एस्तेर कालखन रानी होएला उकर भी एक बात है, कहे कि राजा जब फ्रांस के राजा जब फ्रांस के राजा होला तो उकर देश बहुत बड़का रहे और 127 प्रांत रहे। तो राजा चाहत रहे कर देश में शांति आनंद बनल रहो, सेकर लगिन 100 प्रांत के हकीम प्रधान मन के जेवनार लगिन एक हफ्ता लगिन बोलाए ना, और जेवनार के आखिरी दिन में राजा उमन के संतुष्ट करके लगिन उमन के रानी के देखा के लगिन रानी बस्ती के बोलाए ना कि रानी के ड्रेस में आओ और कर जेवनार में भाग लेगो। मगर रानी बस्ती जानत रहे कि उमन दखरास पी के का हालत में आए और वो जाए के वो सभा में उपस्थित हो लगिन मना कर दिला। तो ये संवाद राजा लगिन बहुत ही दुखद होलक और वो सलाह करे के लगलक अपन राजपदधारी मन के कि रानी के संगे काल के व्यवहार करल जाए। तो मन के सलाह रहे कि रानी वस्ती के पाट रानी से हटल जाओ और राजा लगिन 127 प्रांत में जितना भी सुंदर युवती हैं उमन के लाना जाओ और उनमें चुनल जाओ राजा के पाट रानी लगी। तो राजा के मन में ये अच्छा पसंद होलक सलाह और वह आदेश देल और ओ ज्योति मन के भिन्न भिन्न प्रांत से लानल गेलक और रनवास में रखल गेलक, जेकर अधिकारी हेगे रहे। इमे मोर्दकै के बहिन या चचेरे बहिन जेके मोर्दकै बेटी के रूप में पालन पोषण कर रहे एस्तेर भी रहे। एस्तेर के बारे में देखब तो एस्तेर एक अनाथ लड़की रहे और मोर्दकै उकर सुधी लेग रहे, देखभाल करात रहे। और उस जब रानी चुनल गया, राजा के पसंद होलक तो मोर्दकै के एक सलाह दे रहे कि तुम अपन जाति भाई जाति के ना बतावे, जहां तक हो सकला ओके गुप्त रखबे। इके हमरे एस्तेर 2 के 10 और 20 में देखिला। कहे कि जे विदेशी मन यहूदी मन के एक नीच दृष्टि घृणा दृष्टि में देखत रहे और उस फरस राज में अमालेक ही मन बहुत ही मने रहे जे मन की यहूदी मन के कतई पसंद नहीं करत। सिखा लगे मने उस परिस्थिति के नहीं जाने के लगे कि वो परिस्थिति के सामना जे बाद में हुई सके दूर करके लगे मोर्दकै ये सलाह एस्तेर के दे रहे। तो आगे चल आप हमरे मंगल के पाठ जब मोर्दकै परमेश्वर के वफादार गवाह के एस्तेर 3 1 से 15 में हमरे पावा। यहूदी मन के कारण मोर्दकै और एस्तेर के फरास में परेशानी होता, काहे कि वो मन विदेशी रहा है, अगर वो मन के जाति पता चल जातक। एकर बीच में एक घटना घटेला और मोर्दकै राज दरबार के फटाक में द्वारपाल के हिसाब में काम करत रहे और राजा छर्स हमन के एक पदवी बढ़ाए देलक, उके सेनापति बनाए देलक और आदेश भी देलक कि हमन के सोभे हर मन झुक के ओके सम्मान देवे। मगर मोर्दकै हमन के जे आदेश रहे राजा के उकर अनुसार नहीं कर सेकर लगे हमन मोर्दकै के ऊपर बहुत गुस्सा होत रहे और जे हकीम मन रहे द्वारपाल के हिसाब में वो मन पूछे के लगल कि तोय राजा के आज्ञा के का लगिन नहीं मानिसला, हमन के का लगिन सम्मान नहीं करिसला। तो मोर्दकै उमन के बताएला मैं यहूदी ही है को यहूदी के मन के यहूदी मन परमेश्वर भक्ति के परमेश्वर के सामने झुके के अलावा वो मन कोनो हिनमान मनुष्य या पापी मनुष्य के सामने झुके नहीं चाहे ना, जे परमेश्वर के आज्ञा के विरुद्ध की। तो यहाँ मोर्दकै के चरित्र के देखिला कि मोर्दकै कितना परमेश्वर भक्त रहे, परमेश्वर के कितना सम्मान करत रहे, आदर करत रहे, ताकि हमान जे मनुष्य रहे उके सम्मान देवे लगिन, झुके के लगिन वो पसंद नहीं करलक। तो ई बात से हमान बहुत गुस्सा गेलै और जे राजा के ऑर्डर रहे एस्तेर 3 के 2 में मोर्दकै नहीं झुकत रहे। मोर्दकै का लगी नहीं झुकत रहे हमरे के हमरे देखिला व्यवस्था विवरण 25 के 13 में कि जब इसराइली मन मिस्र से कनान जात रहे। तो अमालिकी मन इसराइल मन जे मन थका मन रहे उमन के बहुत सारे आदमी के मार दे रहे। सेकर से शत्रुता एखन तक भी उमन ठिन बनल रहे। सेकर लगिन मर्दकाय अपन जाति के नी बतात रहे, एस्तेर के सलाह दी। जब ये मर्दकाय बता दिला कि मैं यहूदी हूँ, हमान बहुत गुस्सा गलक और राजा के सलाह देवेला कि हमारे देश में ऐसे भी छुटपुट आदमी मन है, हिया हुआ है, जे मन राजा के आज्ञा के नहीं माने ना, तो ईमान के देश में रहे से का फायदा है। से का लेकिन ऐसा करब कि मन के इस देश से पूरा पूरी के मन के का कर दब, हटाए देवा या मिटाए देवा। से का लेकिन राजा के समझा देलक और राजा ओकर हमन के सलाह के भी माने के लगलक और ओकर अंगूठी में दे के ओके राजाज्ञा भी प्रसारित कर देलक कि जितना भी यहूदी हैं फरास देश में उमन के 12वां महीना के 13 तारीख के शोभ के का करल जाओ, छुआ पुटा बाटा बूढ़ा जितना है सबके नाश करल जाओ। राजाज्ञा प्रसारित गेलक और तुरंत सब देश में ये फैल गेलक। इके हमरे का लगे मने राजा क्रोधित होलक हमान, इके हमरे एस्तेर 3:8 में देखिला तो प्रसारित हो गलक। तो इकर दशा और दिशा का होलक, चलो हमरे आगे के जब बुधवार के पाठ में हमरे देखा। बुधवार के पाठ कहला मर्दकाय एस्तेर से सहायता मांगे। जब मर्दकाय के जो राजज्ञा प्रसारित करा गेलक, ओके जब मर्दकाय जानलक तो अपन ड्रेस फड़लक और बहुत दुख करलक और चौक में जाके रोलक, अपने टाट ओढ़लक और अपन शरीर में मने राख दे के मने विलाप करे के लगलक और जाके सुशानगढ़ के राजधानी के फटाक के राजा राजवास के फटाक के पास भी जाएला और हाँ टाट उड़ के उसने हल्ला करेला, प्रार्थना करेला, कानेला, रोएला। तो ये बात एस्तेर के साथी मान और हकीम मान राजा के बताए, मैंने एस्तेर रानी के बताए then. एस्तेर रानी बहुत घबराए जाला, का चीज होला और से लगे वो ड्रेस हमार मर्दकाय लगिन भेजेला, लेकिन मर्दकाय वो स्वीकार नहीं करेला और वो चाहेला कि ये जो विपात है इजरायली मन के मैंने यहूदी मन के रूप रे, तो रानी इकर में का करो, सहयोग करो, सहायता करो हमान के। तब मर्दकाय का लगिन विद्रोह करात रहे, इके हमरे देखिला खोजा हतक जाके एस्तेर के बताला और सब विवरण बताल कि का लेखन यहूदी मन के नाश करे लगे हमन चक्रांत कर के 12 महीना के 13 तारीख के सब के मारे के लगिन कोशिश कर रहे। तो मर्दकाय जब रानी बहन चाहे मैंने एस्तेर, तो वो चाहत रहे कि रानी राजा के यहूदी के मन के बारे में जे हमन राजाज्ञा प्रसाद करा जाए उकर से कैसे यहूदी मन के बचा। से कर लगिन रानी के कितना बुद्धिमाती रहे, कितना परमेश्वर भक्त रहे, परमेश्वर के कितना ज्ञान दे, वो मर्दकाय के सलाह देवे कि तुम्हें जा सुशानगढ़ में जितना यहूदी है सब मन के इकट्ठा करबे और सब के सलाह देबे और तोहरे 3 दिन तक ना कोनो खाबा ना पीबा। मैं भी राजवास में अपन साथी मन संगे 3 दिन उपवास करमु। और सब देश के आदमी मन के भी सलाह होलक कि सब हर मन पूरे देश में टाट रोला, उपवास करला है, रोला है और परमेश्वर ठिन गिड़गिड़ाला। तो हिया हमरे देखिला कि इसराइली मन, यहूदी मन कैसे परमेश्वर भक्त रहे, परमेश्वर ठिन आवे के लगे पूरे यहूदी एक हो गए और गिड़गिड़ाए के प्रार्थना करे के लगला। तो ये जो उपवास है कि परमेश्वर ठिन आवे के एक माध्यम है, परमेश्वर के अपन हाथ में सौंपे के लगे ये एक माध्यम रहे जेकर में परमेश्वर स्वीकार कर। एक हमरे आगे भी देखिला कि आदमी मन मूसा भी के जमाना भी कैसे आदमी मन मूसा भी कैसे परमेश्वर के सौंप रहे। तो 3 दिन पवित्र होए के लगे, अपने के शुद्ध साफ करे, सब गुनाह से बचे के लिए एक निशान रहे। मूसा भी होए लेकिन सीनै पर्वत थी इसराइली मन के कह रहे जब हमारे परमेश्वर से मिले का आवती तो हरे 3 दिन तक अपने के शुद्ध और साफ करा और तीसरे दिन परमेश्वर ठिन उपस्थित हो। ये चीज होलक। और 3 दिन के बाद हमरे देखिला रानी एस्तेर राजा ठिन जाला, लेकिन इकर पहले एक राजज्ञा रहे, फारसी मन के राज्ञा रहे कि राजा के अनुमति के बिना केहो राजा के आंगन में प्रवेश नहीं करे और जे प्रवेश करी उके मृत्युदंड दिया जाए। तो इकर लगिन रानी एस्तेर माने मर्दकाय के कहला अगर इजरायली मन के लगिन कोनो करे पड़ी मोके मृत्यु दंड भी सहे पड़ी तब भी मैं ये चीज के करमु। और सोच के राजा ठिन जब जाएला, राजा रानी अपने रानी के ड्रेस पहन के जाएला तो राजा रानी के देख एस्तेर के देखे बहुत खुश हो जाला। और ये सोना के जे राजदंड रहे उ कैसे देखाला, उकर मतलब तोय आय सकिसला। और रानी राजा ठिन पहुंचेला और वो राजा दंड के वो कौन सिरे के छुएला, उकर मतलब राजा के सम्मान देवेला, आदर देला, उकर आदेश के मानेला। और राजा कहेला का ही के का होला तो आज ऐसे समय में आए पहुंची, अगर तो का इच्छा है का मैं राज के आधा भी तो के देख लगिन राजिया हूँ और जे कोनो कहबे के मैं लगिन प्रसाद। तो रानी राजा के आगा करेला कि आज रौरे हमन संगे मोर जेवनार में भागी हुआ। और राजा तुरंत हमन के खबर देवेला कि रानी आज बहुत खुश है और हमरे तो दोनों के अपन जेवनार में बुलाए। तो फिर वो मन जेवनार में उपस्थित तो है ना। और राजा मैंने दखरास पीते पीते रानी को पूछेला का चाहिए सब, तो मैं तो लगिन का करबो राज करा धामे देख चाहे। ठीक है, अगर रौरे के इच्छा है, रौरे के प्रेम है, रौरे मोके प्यार करीला तो कल फिर यह टाइम में जेनर में आओ तो मैं जे कोनो चाहो ना रौरे के बताऊं। तो फिर दूसरा दिन जब आवे ना जेवनार में तो वह लेकिन राजा फिर रानी के एस्तेर के पूछेला का चाहिए सेला, मैं तो लेकिन का कर सकूं, राज कर आधा भी देख लेकिन मैं आया। तो रानी एस्तेर के रानी राजा के बताए देला ये जो आहे हमान सब यहूदी मन के मारे के लगिन राजाज्ञा प्रसारित कई रहे और मोर्दका के मारे के लगिन भी 50 फुट के का कही रहे फांसी बनाए, मोर्दका के मैंने फांसी में झूलन। इकर पहले हो ही रहे एक बात कि मोर्दकाय तो पहले दिन जब जेवनार के पहले में जाए के अपन मने संगी साथी बेटा बेटी स्त्री बन के हमन बते राजा मके बहुत पसंद करेला और जे मोर्दकाय जे यहूदी के मोके सम्मान नहीं करेला उकर इनका कर उमन के सलाह होएला कि मोर्दकाय के 50 फुट के फांसी बनाओ और उके लटका दे। मारल चाहिए और दूसरा दिन उके करे चाहिए। और दूसरा दिन जब हमन राजावास में आवेला तो राजा हमन के बोलाएला, कहेला। राजा उ रात में सुते के नहीं पड़लक। देखा परमेश्वर के अगुवाई कैसे राजा के मन के अगुवाई करत। राजा का हमन के पूछेला, अगर राजा लगिन जे भलाई कई रहे, राजा जे ओकर ऊपर प्रसन्न, ओकर लगिन का करल जाओ? तो हमन कहेला ओकर लगिन राशि ड्रेस करल जाओ, राजमुकुट बनल जाओ, ओके बंधाए के पूरे देश में सुशानगढ़ में घुमा जाओ। तो हमन सोचत रहे कि ये चीज राजा बहुत कुछ ठीक है, मैं जे लेखन कहा था वही लेखन ते कर, तो राजा हमन बहुत खुशी हो जाएला। और जब जानेला और ये चीज जब पता चल जाए कि हमान मर्दका के मार्ग लगी योजना बने, राजा बहुत गुस्सा जाएला और आदेश देवला कि हमान के फांसी दिया जाओ। और जब जेवनार से राजा बाहर आवेला तो हमान माफी मांगे के लगी स्टेशन जाएला, तो राजा के देख देवला कि हमन रानी ठिन जैसे पहुंच के कैसे ऐसे झुई के राजा और गुस्सा के लग, अरे मोर रहते हुए मोर पट रानी ठिन हमन का करा? तो तुरंत ओके का करे ना, ओकर खोजा मन लेके ओके जे राजा के आदेश है ओकर फांसी दे देवे। ओकर मतलब हमरे देखिला कि जे जैसे काम करे ओकर फल होए, लेकिन दूसरा दिन गढ़ा जे खोलेला वो गढ़ा में खुद गिरेला। और दूसरा दिन वह दिन हमन के वो जे मर्दका लगिन फांसी के खूंटा 50 फीट करा गया, वह में हमन के फांसी दिया गेला। चलू जब आगे इकर बादे का घटना होएला, हमन तो फांसी हो गला, उकर बादे यहूदी मन के का दशा होएला हमरे देखा गुरुवार के पाठ में। गुरुवार के पाठ में तो यहूदी जब हमन के फंस गला, यहूदी मन बहुत माने प्रबल हो गल। राजा राजज्ञा प्रसाद जे कर रहे वो के खंडन कर लगे, दूसरा लेटर भेजना माने पत्र भेजना कि पहला आज्ञा निरस्त हो और कोनो यहूदी के मारल ना जाओ। और ये चीज मर्दका के आदेश होएला और मर्दका तुरंत लेटर लेके हर प्रांत में भेजेला। और सो भर मर्दका के काम लगे इतना खुशी हो गला, इतना खुशी हो गला कि ऊपर सीमा तक नहीं रहे। और वो मन के आदेश रहे कि जितना भी शत्रु हैं मने यहूदी मन के सब के मारल। और एक दिन में सुशानगढ़ में 500 से ज्यादा यहूदी शत्रु मन के मारल गया और देश गोटा में 75,000 से ज्यादा शत्रु मन के मारल गया। और हमन के परिवार के सब के मने फांसी में चढ़ाल गेलक और हमन के राजवास के स्थिर लगिन दियल गेलक और स्थिर मर्दकाय के दे देलक। तो कितना दुख सुखद बात होला। और सब ये शत्रु यहूदी मन के नाश होलक और राजा भी बहुत खुश होलक, रानी स्थिर बन के बनक। तो यहाँ हमरे देखिला कि रानी स्थिर एक महिला होते हुए भी कैसे अपन जाति यहूदी मन के बचे लगे, कैसे कदम दे बढ़ेला, अपन जान के भी कुर्बानी कर लगे तैयार। तो कितना मने साहसी रहे, कितना बुद्धिमाता रहे, परिस्थिति के अनुसार कैसे यहूदी मन के बचे लगे कदम उठाला। तो बाइबल में बहुत ऐसे महिलाएं जे पुरुष और स्त्री सब मिल करके परमेश्वर के आदि में लगिन काम कराला। तो ये कितना है दुखद बात होला। तो शास्त्र जब बहुत खुशी हो गया और शांति से राज करे लगा। तो यहाँ एलन जी व्हाइट भी एक पदस्थ मैंने के पाठ से हमरे देखिला पुराने नियम के समय में जीवन परमेश्वर के कार्य अध्ययन करें। यह अध्ययन आपको ऐसे सबक सिखाएगा जो आज परमेश्वर के लिए आपके काम आने वाली समस्याओं को हल करने में आपकी मदद करेगा। हम एस्तेर की तरह राजाओं के सामने खड़े नहीं हो सकते, लेकिन परमेश्वर उन स्त्रियों का उपयोग कर सकता है जो अपने जीवन पूरी तरह से उसे समर्पित कर देते हैं। इन स्त्रियों की परमेश्वर के कार्य में महत्वपूर्ण भूमिका है। कई स्त्रियां यह काम कर रही हैं और अब इसे करने के लिए तैयार हैं। तो आज जब अंतिम समय में रही तो स्त्री पुरुष सब मिल करके परमेश्वर के जो योजना है, परमेश्वर के जो लक्ष्य है, ओके पूरा कर सकब। तो रौरी मन के सुनने के लगी बहुत बहुत धन्यवाद देवे ना। और चलो के अंत कर छोटा सा प्रार्थना करें। स्वर्गवासी सेनाम का यहाँ रौरे के बहुत बहुत धन्यवाद देवीला कि आज हमरे के रौरे के जो इच्छा है, रौरे के जो योजना है, अपन आदमी के मन के बचा के लगे कैसे कदम उठेसला, अपन आदमी मन के कैसे व्यवहार करेसला, यहाँ स्त्री और पुरुष दोनों सम्मिलित आए। प्रभु हमरे के जैसे आगे सहायता और मदद कर ले, आज हमरे भी रौरे के शरण में आवेला, हमरे सब के रौरे भी व्यवहार करब और सहायता और मदद करब कि रौरे के जो इच्छा है, रौरे के जो योजना है, ओके भी हमरे हर स्थिति परिस्थिति में सफल कार्य बन सका। हर दुख और तकलीफ और कठिनाई में भी रौरे के महिमा गवाह और सखी देख पाओ। इस विनती के धन्यवादी के साथ, विश्वास के साथ अपने बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, ग्राणिया हो तो रौरे के महिमा राज में स्वीकार कर। आमीन। सब के धन्यवाद।